मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर म कनिष्ठ प्रशासनिक अधिकारी मन के कार्यक्रम म शामिल होइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कनिष्ठ प्रशासनिक सेवा संघ के राज्य स्तरीय सम्मेलन म शामिल होइन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि प्रशासनिक अधिकारी मन ही राज्य सरकार के योजना ला जनता तक पहुंचाए में कड़ी के काम करथें। मुख्यमंत्री के कहना रिहिसे कि कनिष्ठ प्रशासनिक सेवा के संपर्क जिला मुख्यालय से लेकर के गंवई गांव और ग्राम पंचायत तक होथे। यही पाय के जनता की मांग और समस्या से सबसे करीब से जुड़ने वाला कनिष्ठ प्रशासनिक अधिकारी मन ही होथे। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार ह कनिष्ठ प्रशासनिक अधिकारी संघ के कतकोन मांग ऊपर पाछू 4.5 साल में गंभीरता से विचार करके फैसला करिस हे। अइसने अवइया दिन म घलो प्रशासनिक अधिकारी मन के जम्मो समस्या अउ मांग ऊपर विचार करे जाही। कार्यक्रम में प्रशासनिक अधिकारी मन अपन कामकाज के संगे संग अपन मांग अउ समस्या के जानकारी घलो मुख्यमंत्री ला दिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।